हिदायती सभाव केला। Reverend sister Manjula Barla, HM coordinator RDCMS। Reverend sister Anupama Toko, Superior FC Convent of Gaiguda Parish। Mrs. Suchita Kanti Tirki, President RDCMS। Reverend Father Pradeep Kujur, Reverend Father Pradeep Samar, Reverend Father Kuldeep Dundu, IMS Mundagaon, Reverend Father Maria Nayagam, SBD, Parish Priest of Gaiguda Parish, Reverend Father Amrit Kulu, SBD, Assistant Parish Priest of Gaiguda Parish, Reverend Father Ajay Kerketa, Headmaster Boys High School, New Orissa Gaiguda and Hostel in Charge। Reverend Father Peter Topo, Rector SBD House, Gaiguda Parish। Mr. Sunil Jadhav, President Catholic Sabha, Diocese of Rourkela। Miss Almamin, Youth President, Diocese of Rourkela। Reverend Sister Archana Jadhav, FC, Animator Gaiguda Parish। Reverend Sister Balandina Tirki, SM, Animator Sundargarh Denury। Reverend Sister Mariam Soren, SM, Animator Rajgampur Denury। Reverend Sister Bhanuprabha Kujur, HM, Animator Rourkela Denury। Reverend Father Emmanuel Topo, SBD, Dean of Sundargarh Deanery। Reverend Father Stephen Barla, Dean of Rajgampur Deanery। Reverend Father Rajesh Kullu, Dean of Birmitrapur Deanery। Reverend Father Kumar Chamri Topo, Dean of Rourkela Deanery। Chairo Deanery के president विद्यमान Mrs Phool Kumari Lakra, president Sundargarh Deanery। तो रउरे में ताली बजा, भूख लगा थे से ताली नहीं बजा थे, ताली बजा। हमार गोतिया हमारे सामने में बैठ है, तो हमारे मान मान के हमारे बीच में स्वागत कई हुई। एक है हमारी दीदी सुचिता कांति तिर्की, आरडीसीएमएस के प्रेसिडेंट के स्टेज में न्योता करो कि दीदी आज के ई महफिल में, पर्व के दिन में हमार सब आयो बहन मन, हमार गोतिया मन के अपन सुंदर स्वागत के जवाब है, स्वागत भाषण के जवाब है। आज के थीम चाहे विशेष मतलब है कि मेरी कृपा तुम्हारे लिए पर्याप्त है। मैं कहबो, God is good। रावरे मन कहा, all the time। रावरे मन कहा, आज जितना बार मैं कहबो all the time, तो रावरे मन कहा, God is good, है ना? God is good all the time. All the time. God is good. All the time. God is good all the time. God is good। महामान्यवर bishop Swami Kishore Kumar Kujur, Rourkela diocese, Reverend Father Bernard, Vicar General, Reverend Father Petrus नहीं आना है, लेकिन हमें सबके बोला है। Coordinate कराना पड़ता। आज जितना भी आए जे उपस्थित हैं हमारे गोतिया मन, आज जितना भी पुरोहित, धर्म बहन मन, रौरे सोमन के आज और विशेष करके यहाँ उपस्थित हमार आयोजन, हमार 44 पारिश के सब आयोजन और हमार 44 पारिश के सब एनिमेटर सिस्टर में, रौरे सोमन के 2025 और आवेगी नहीं आवी, आज के दिन भी आओ नहीं आवी, लेकिन हमरे सोमन आज के दिन के देखे पाई। 2025 नवंबर महीना 9 तारीख, ढेर मन आज के देखे नहीं पारला, लेकिन हमरे सोमन आई हमार जीसु जन्म के जुबली 2025 के मनाए करत ही, तो हमें बहुत सौभाग्य है कि कारण कि हमने ई जुबली के मना थी। तो आज के दिन लगे मैं रावरे सोमन के ई प्रोग्राम ले दिल के बहुत खूबसूरत हो आप सभी को, दिल के। आने से जय यीशु और स्वागतम करती हूँ आप सबों को तहे दिल से। जब हमरे परब मनाए का ही, तैसे छुपे छुपे परब नहीं मनाने। हमरे एक दूसरा के हाथ मिला, लेकिन पासे पासे जे आई रहे वाले एक दूसरा के हाथ मिला, जय यीशु, खुश परब और सुस्वागतम कहा। जय यीशु, खुश परब और सुस्वागतम। कलियों के खिलने के साथ, एक प्यारे एहसास के साथ, एक नए विश्वास के साथ, आपका दिन शुरू हो एक मीठी मुस्कान के साथ। सबन के जय यीशु और सुस्वागतम और धन्यवाद। Mi to disebarkan dia ceti. तो हमार प्रेसिडेंट दीदी सुचिता कांति तिर्की के हमरे धन्यवाद देवी का लगिन कि वो आइस हमरे के ई ठाव में परब मनाए के लगिन बोलाला और हमरे के खान भी न्योता का है। तो हमार दीदी लगिन भी हमरे ताली बजाए के ओके धन्यवाद दो। एखान हमरे मन हमरे गायबीरा पालिस के आयो मन के, हमार गोतिया मन के हाथ होवे फूल गुच्छा देवे लगिन हमरे मान्यता करे गायबीरा पालिस के आयो बहन मन रौरे मन स्वागत गीत के साथ में रौरे मन तैयार होए के आओ आप स्टेज में। गायबीरा पालिस के आयोमन के मैं स्वागत करब कि ओमन स्टेज में आबाए और अपन स्वागत गीत के हमारे बीच में रखवाए। साथ साथ में सुंदरगढ़ डेयरी के आयोमन हाथ धोए, बैच दिखाए और फूलगुच्छा दे के गोतिया मन के आदर सम्मान के दिखावे। ओमन के भी मैं स्टेज में आमंत्रित करब। गायबीरा पालिस के आयोमन जल्दी से जल्दी स्टेज में आवा। गायबीरा पालिस के आयोमन अपन स्वागत गीत के लेके हमारे बीच में आवे, जल्दी करो। डांस लगी। दौड़े में जोरदार ताली दो। बहुत सुंदर अपन डांस के दिखावा है। तो हम हमारे बच्चे, हमारे आयोजक के बहुत बहुत धन्यवाद। देखा राजगांवपुर पारिस के आयोजक के स्टेज में न्योता करो अपन भक्ति नाच लेके आवाज़। राजगांवपुर पारिस के आयोजक अपन भक्ति नाच लेके स्टेज में आवाज़। रौलेमान अपन अपन रौलेमान के पहले ही कहा जाए कि रौलेमान अपन अपन प्रोग्राम लगी नहीं होने नहीं हुआ। इसमें भी 3 से 5 के जाते तो रौलेमान नहीं होने नहीं हुआ। राजगांवपुर पारिस के आयोजन बहन मान देखना साथ नहीं रौलेमान स्टेज। सादर निमंत्रण के स्टेज में आमंत्रित करूँ कि आपने अपन सुंदर संदेश के हमारे बीच में रखना है। आज ये तीर्थ यात्रा के शुभ अवसर में सब आयो बहन के सब मन के बहुत अच्छे खुश रहो और जय जिसु। मोर संदेश खास कोरोना के मोर पर से एक अनाउंसमेंट है, एक विशेष सूचना। प्यारे आयोगन और भाई बहन, बिरसा मुंडा जयंती आवाज है और ये मोर लगे खुशी के बात, की खुशी के खबर और मुझे बताए लगे कि जैसन जैसन बिरसा मुंडा के जयंती पासे आवे, पार्लियामेंट से लेके असेंबली नेता मन सब मन बिरसा जयंती मनाएं और हमरे भी बिरसा जयंती मनाए लगे तैयारी हुआ थी। आदिवासी मन के पहचान और अस्तित्व के प्रतीक अमृतपुर के आयोजन तीन डांस के लिए स्टेज में आदान। हमीरपुर के आयोजन मेरे स्टेज में आप अपन प्रोग्राम के प्रस्तुत करने लगे। कोई आयोग के चैन गिर जाए यदि रौरे ये करा तो मोठी नहीं के ले जा, चांदी के चैन है। Thank आशा की ओर बढ़ चले, आओ चले, आशा की ओर बढ़ चले। घर परिवार में, भाई बहनों में खुशियों की बहार मिल जाए हमें। घर परिवार में, भाई बहनों में खुशियों की बहार मिल जाए हमें। चलो इस सफर पर नई उम्मीदों के संग, चलो इस सफर पर नई उम्मीदों के संग। आओ चले, आशा की ओर बढ़ चले, आओ चले, आशा की ओर बढ़ चले। हर क्षण भद्र प्रेम हाथ मिलाकर, विश्वास के साथ होंगे हर क्षण भद्र प्रेम हाथ मिलाकर, विश्वास के साथ होंगे जीवन में उमंग हो सारे जगत पर, जीवन में उमंग हो सारे जगत पर। आओ चले, आशा की ओर बढ़ चले, आओ चले, आशा की ओर बढ़ चले। उम्मीद मन मिले ओ चलो रे, आशा की ओर बढ़ चले, आओ चले, आशा की ओर बढ़ चले। तो जोरदार ताली देवा हमारे हमीरपुर पारिस के आयोजन बहन मन लगी, उमन के सुंदर डांस लगी, बहुत बहुत धन्यवाद। एक मैं हमारा राउरकेला डायसिस के गड़ेरिया मोस्ट रेवरेंड बिशप किशोर कुमार कुजूर के मैं अपन सुंदर संदेश देवे के लगे मैं मंच में न्योता करोना। जो भी समय बहुत भाई जी के मैं बिशप के कहोना हमरे के छोटका संदेश के देवाई। लंबा चौड़ा हुआ। और खुश पराव। आदरणीय Reverend Father Bernard, Vicar General, Father Maria, Thaniapali Purohit, Father Gurkan Case, Maria हमार डायसिस कतरी महिला संघ के डायरेक्टर, फादर मान, मिस्टर सुनील जोजो, डायसिस कतरी सभा के प्रेसिडेंट, उपस्थित हो फादर मान, सिस्टर बहिन मान और डायसिस महिला संघ के एग्जीक्यूटिव मेंबर्स और सो आयो बा भाई बहिन मान, सो मन के और एक जय यीशु और खुश रहा। मोके छोटे पर कही कही इतना छोट कर वो मोहन नहीं बुझा था। सबसे पहले मैं बधाई देवना और एक बेर इतना संख्या में भिन्न भिन्न जगह से बड़े बिहाने हुई के आई ई तीर्थ यात्रा लगी। ये रौरे के विश्वास के गवाही और चीन और घोषणा थी। जरूर रौरे मान एक सोच लेके आए रही हिया, एक विनती प्रार्थना करे और एक सपना देखे और बड़े मतलब रख के आए रही। जरूर परमेश्वर और उनके मतलब और उनके विनती प्रार्थना के सुनेन और सुनलाइन। ओकर लगिन आवेग और एक सुंदर धर्म प्रांतीय कलिसिया में रौरे मान आयो मन के द्वारा ई कलिसिया के बनने के लगिन जे रौरे मन के सहयोग है, ओके न केवल ऐस प्रकट कराती। भिन्न भिन्न समय में और पारिस में बहुत संख्या में उपस्थित रही के रौरे मान हमार धर्म प्रांत के वहे कलिसिया के आगे बढ़ाए में रौरे मन के योगदान और सहयोग सोखन महत्वपूर्ण रहे, न केवल हमार धर्म प्रांत में, पूरा भारत देश में और पहले विश्वव्यापी में। हमार भारत देश के बिशप मान सोखन कहें आयो मान हमार कलिसिया में सोखन आगे है और वो मन के द्वारा कलिसिया बहुत आगे बढ़ते जाए और सोखन वो मन उपस्थित रहे। ओकर दिन मैं धर्म प्रांत के ओर से रौरे सो मन के धन्यवाद और बधाई देवन। और ऐसे ही सुंदर समारोह लगी मैं विशेष करके एग्जीक्यूटिव कमेटी जे रहे अहाँ एखन तक रौरकेला धर्म प्रांत के महिला संघ के एग्जीक्यूटिव कमेटी जे आयो मन के एकजुट करके में साल भर भिन्न भिन्न समय में प्रोग्राम मन करें। ओकर लगिन आइस के समारोह, आइस के प्रोग्राम लगिन हो ओमन बहुत प्रयत्न करलाई। ओकर लगिन मैं ओमन के हम धन्यवाद और धर्म प्रांत के ओर से बधाई देबो। और नहीं भुलाबो, ये पारिस मोर परिचय है के, लेकिन फादर मरिया नया ज्ञान और यहाँ के स्थानीय पर अमृत और अजय और वो फादर बड़ा है, यहाँ के स्थानीय परिपुरोहित मन, कैथोलिक सभा, पीपीसी, महिला संघ, यूथ और दोसर वॉलंटियर सो मन कितना सुंदर मोड़वा छाई ही, इतना गौरी मन सोच फिक्र करे सब प्रकार के सुविधा कर ली। हम एक एक कोनो सुविधा नहीं होला। सुंदर से बिहार में लेके एखान तक सुंदर से हमरे मन प्रोग्राम के करे पाई ही। ओकर लगी धर्म प्रांत के ओर से मैं राउरे मन के बहुत बहुत बधाई देवन, धन्यवाद तोन। राउरे मन के उदार सहयोग और आयो मन के स्वागत करे लगे कि आयो मन ये स्वागत कर ले, पूरा धर्म प्रांत के स्वागत करती। लेकिन लेकिन उदार दिल और राउरे मन के जे एक आयो के दिल दे के सो मन के स्वागत कर ली, ओकर लिए रौरे सो मन के बहुत धर्म प्रांत के ओर से धन्यवाद वन। सिस्टर अनिमाइटर रौरे मन के धन्यवाद वन। नी बुलाओ, रौरे मानो सब खान देखभाल करीला। और संदेश यह देखो जो कि आइस कोनो ना कोनो रौरे मन सीख के जाती, कोनो अनुभूति के जाती उनके जुगाई के रखा। जितना हमरे मन जितना आशीष पावे के यही करा, जितना हमरे मन को वे और एक बेर के अपन जीवन में लागू करके लगे, सोचे के लगे, प्रयत्न करब, उतना ही वो कृपा बढ़ती जाए। यदि नहीं सोचा, वो मोइन जाए। ओकर लगिन रौरे मन के जे कृपा बेटा जे कोना रौरे मन पाए, ओके यही करते हुए और विनती करते हुए रौरे के लेके जा मिशनरी बनते हुए घर परिवार के बदलाव करे लगे, परमेश्वर और मन के सहायता करवाए। लिखल है, मोर कृपा रौरे मन लगिन पर्याप्त है। इके नहीं भूला, कोनवे समय में घर परिवार में ई के नहीं भूला, मोर कृपा रौरे मन लगिन पर्याप्त है। यीशु ख्रीस्त का है संत पौलुस के द्वारा। ओकर लगिन संत पौलुस के कहलाई जे खानु के तकलीफ लागला, जे खानु के कहलाई कंप्लेंट करला कि मोर दिल में, मोर जीवन में कांटा है, ई कांटा के अलग से दो। ओकर कहला, मोर कृपा तोर लगिन पर्याप्त। यह संदेश रौरे में लगिन हो। ओकर लगिन प्रभु में आसरा भरोसा रखते हुए, आशा के कुछ यात्री होते हुए आगे बढ़ा। ये कैसे बढ़ा? विनती के द्वारा। घरालियों बिन घरे घर घर में विनती, उदाहरण, मिशनरी भावना, एकता, सहभागिता में। ई है कि हमार सिनोडल कलिसिया एके सके डहार के कलिसिया रौरे मन के द्वारा बने पड़ी। तो रौरे मन के मैं और एक बार धन्यवाद देते हुए परमेश्वर से विनती करो, ये रौरे मन के प्रभु देखभाल करो, सहायता करो। रौरे मन के सोच संघर्ष के समय में रौरे मन अपन बेटा बेटी मन के। आगे बढ़ाए, विश्वास में पुख्ता बने लगिन। ये निष्कर्ष और संकल्प रौरे मन के देते रहो और परमेश्वर सुख का रौरे मन के आशीष देते रहो। ये शुभकामना देते हुए और ये विनती करते हुए परमेश्वर की मोरा आशीष, परमेश्वर के आशीष रौरे मन के हर समय में, रौरे मन के उत्साह मन से और कलिसिया में आगे बढ़े, योगदान, विश्वास में ठोस और मिशनरी में उत्साही बने लगे। मैं और एक बार ईश्वर से विनती करते हुए रौरे मन के यह संदेश देते हुए रौरे मन के धन्यवाद, सो मन के धन्यवाद। जय यीशु और एक बार खुश बढ़ाओ। जय यीशु। तो हमार विशाल स्वामी के उत्साहित बात मान लगे बहुत बहुत धन्यवाद। रौरे मन ताली बजाए दो हमार स्वामी लगे, क्योंकि हमारे के बहुत उत्साहित भरल बात मान के कहला है। हमारे मन जाते जाते जरूर हमें सोच के जा। तो एक प्राइज डिस्ट्रीब्यूशन लगे हमार सिस्टर मंजू के कोऑर्डिनेटर, आरडीसी मेस के कोऑर्डिनेटर के न्योता करो कि सिस्टर आए के प्राइज डिस्ट्रीब्यूशन के अगुवाई कर रहे हैं। धन्यवाद। सो मन के जय जिसु खुश पराव, जय जिसु खुश पराव। तो हमारा आयोमान हमरे मान कितना परिश्रम करेल घर में बिहान से सांझ, फिर भी कोनो प्रोग्राम होवेला चाहे कंपटीशन होवेला, जीव जतन आयोमान लाइक पड़े। तो इस साल हमरे संत मत्ती लिखित सुसमाचार के पढ़े लगे दे रही और कंपटीशन होई रहे और कई छन आयोमान विजेता आहाय और वह उमन के नाम के पढ़े जातो। जेकर नाम होई तुरंत कोई क्या, जेकर भी नाम है रहमान कोई क्या और ये प्राइज के हमारे बिशप स्वामी वितरण करवाएं। फर्स्ट हुई है गोरेटी टेटे, बिरमिद्रापुर पारिस, 88 लाइन के, 100 से 88 लाइन के फर्स्ट प्राइज लई है गोरेटी टेटे, बिरमिद्रापुर पारिस। बादे क्या हुआ दीदी, बादे क्या हुआ है? सो मन ताली मार दो आप। बधाई दीदी। और एक बार जोर से ताली। दूसरा प्राइज जयला प्रिस्का एंड हमीरपुर पारिस। जोर से ताली मार दो आप। सोमवार कठिन परिश्रम कर रही लेकिन ये आयोमान जितलाए और आयो लाइन है 84। दुई साल थर्ड प्राइज लाइन है मरियम सोरेन, बिरमित्रापुर, 80 लाइन है। ताली मार दो आप और आयो रवे आजम। और डोमनी का डुमडुम नुआ गांव के, डोमनी का डुमडुम नुआ गांव, नुआ गांव पारिस के थर्ड प्राइज। ताली मार दो। धन्यवाद स्वामी, रहने के प्राइज डिस्ट्रीब्यूशन करने लगे। एक साथ में हमें 10 जन के कंसोलेशन प्राइज दवा थी, तो इनके बाटे लगे मैं हमारे रेवरेंड फादर बर्नार्ड लगना के अनुरोध करो स्टेज में आवे लगे प्राइज के वितरण करने लगे। एक कंसोलेशन प्राइज पहला में जाएगा कोलेता कुल्लू नुआ गांव, कोलेता कुल्लू नुआ गांव 77 लाइन है कोलेता कुल्लू। ताली मार दो। ओकर पाछे सुशीला सोरेन हमीरपुर, सुशीला सोरेन हमीरपुर, सॉरी सुषमा सोरेन हमीरपुर 77 लाइन है। आही की ओकर पाछे फ्लोरा लकड़ा, हमीरपुर, 76 लाइन है, प्राइज लेके लगिन हवा। ओकर पाछे बिमला लकड़ा, छोरा बहा, 75 लाइन है। बिमला लकड़ा, छोरा बहाल, 75। हाँ, आने के है परे क्यों भी ले जाओ रे मान छोरा बहाल के। ओकर पाछे मेरी केरकेटा, कांस बहाल, 75। मेरी केरकेटा, कांस बहाल, 75 लाइन है। के धन्यवाद धन्यवाद फादर। मैं सिस्टर भानु प्रभा के स्टेज में बुलाना और 5 जन के प्राइज देवे के लगे। सिस्टर भानु प्रभा। रीना लकड़ा, रीना लकड़ा, बिरमित्रापुर, 75। रीना लकड़ा, बिरमित्रापुर, 75। आवाज नहीं धारा। कोई के हो? रीना लकड़ा, बिरमित्रापुर, 75। एकर पाछे फिलोमिना खेस, कंसबहाल, 74.5। ओकर पाछे कार्मेला लकड़ा, झीरपानी, 74.5। कार्मेला लकड़ा, फिलोमिना खेस, जहाँ कहीं भी एब्सेंट है होले बारिश कर मन ले जा। कार्मेला लकड़ा, झीरपानी लिखाए होले आके रोरे मन ले जा, झीरपानी के मन। रोशनी लकड़ा, झुनमू, 73 लाइन है। ताली मार दो, थक गेली है। ज्योत्सना प्रभा बारा, बोड़ाईगार, 72.5। बोड़ाईगार के आही होले आई जा और बाकी होले पारिस के भी आही और मान प्राइज के ले जा। बोड़ाईगार पारिस, ज्योत्सना प्रभा बारा आही की। धन्यवाद सिस्टर। तो ये आयोजन के हमरा धन्यवाद देवेला। ओकर साथ में सब आयोजन जे मान रे मान भाग ले रही और भाग लेके भी कोई ना कोई जीते ना और ये आयोजन जीत रहा है हमरे ये मान लगी और एक पे जोर से ताली मार दो आप। धन्यवाद सिस्टर। तो मैं ये प्राइज डिस्ट्रीब्यूशन के प्रोग्राम लगे सिस्टर मंजुला के बहुत धन्यवाद दो। एखान हमारे ड्रेसिस कमेटी और मिक्स ग्रुप में जे मान डांस करी है। सॉरी, हमारा डांस करिए आयो बहिन वाला तैयारी हो कोई है। तो एखान मैं हमार RDCMS के डायरेक्टर फादर फुलकांत खेस के मैं अनुरोध करब कि जे इलेक्शन हुई है ओकर नया कमेटी के डिक्लेरेशन और मार्च में आए के डिक्लेरेशन करब। महामंडल हमर विश्व स्वामी किशोर कुमार कुजूर। Reverend Father Bernard Lakra, Vicar General, Father Maria Nayakam, Parish Priest, Gaibira, Mr. Sunil Jojo, President, Rauthan Catholic Sabha, सब सिस्टर मन, एनिमेटर सिस्टर मन और उपस्थित आयोग दीदी बहिन मन। गेलक महीना 31 अक्टूबर के हमर आरडीसीएमएस कमेटी के चुनाव होलक और हमरे एखन उस चुनाव के खुश खबर के जाने खोजत ही। चुनाव के पाछे चुनाव कागज के जे रौरे मन वोट देली, उके सील करल गेला और उके बिशप स्वामी के हाथ में जिम्मा दियल गेला और वोट दे रही 166 जन और कल सांझ बेरा बिशप स्वामी उस सील वोट पेपर के हमर बीच में लाइन के अलय और साथ में हमर दिनेरी एनिमेटर सिस्टर मन, कोऑर्डिनेटर सिस्टर मंजू और मैं हमरे बैठ के वोट के गिनती कर ली और 167, 166 रहे। उकर में से एक ठो वोट नाकोच करल गेलक तो बचलक 165। तो रावण के वोट के खुश खबर के मैं सुनात हूँ। प्रेसिडेंट में पांच जन कैंडिडेट रहे और मन कतना वोट पाए, उनके भी मैं बतात हूँ। बिराजिनी तिर्की 0, कैटरीना खुजूर 2, इभा प्रतिमा टेटे 31, अनुपा लकड़ा 40, जगरानी जोजो 14 और बेर्नादेत लकड़ा 78, 78। तो हमर प्रेसिडेंट होलै दीदी बेर्नादेत लकड़ा। मैं स्टेज में आवे के लगी अनुरोध करो। वाइस प्रेसिडेंट में होले के पांच जन कैंडिडेट रहे। रोसालिया सोरेन 26 वोट, सुचिता जोजो 11, अलका तिर्की 7, संगीता बरला 26 और सुचिता लुगुन 95। दीदी सुचिता लुगुन के स्टेज में आवे का दिन मैं लगता। सेक्रेटरी पांच जन रहे। लिली नीलकुसुम लुगुन 12, पुष्पा सोरेन 7, बिमला बिलुंग 34, प्रिस्का ऐन 55 और मेरी दयावती कीड़ो 57। तो हमर सेक्रेटरी होलै मेरी दयावती कीड़ो, कहूपानी पारिस और जॉइंट सेक्रेटरी प्रिस्का ऐन, हमीरपुर पारिस। मैं सामने आवे लगी न्योता देवना। ट्रेजरर, खजांची मतिलदा सोरेन 14, किरण जोजो 13, सरोजनी कुल्लू 25, मधुरी खेस 53 और अनिमा मीन 60। हमर ट्रेजरर, पहला ट्रेजरर अनिमा मीन 60 वोट पाले, 60 और मधुरी खेस, हमीरपुर 53, 53। मैं उमर के स्टेज में आवे करके न्योता देव ना। साथ में हमार पूर्णा कमेटी कांति तिर्की, सुचिता लुगुन, रेजिना, जगरानी, प्रभा और अनिमा उनके वो स्टेज में आवे करके न्योता देव ना। जाके कि जल्दी आ जाओ। हमर नवा चुनाव कमेटी सामने में आवन। प्रेसिडेंट दीदी बेर्नादेत लकड़ा, वाइस प्रेसिडेंट सुचिता लुगुन, बरलाटा पारिस, सेक्रेटरी मेरी दयावती किड़ो कहूपानी पारिस, प्रिस्का आइंद हमीरपुर पारिस। ट्रेजरर अनिमा मिच और मधुरी खेस। रावले सब मन के बहुत बहुत बधाई नया चुनल कमेटी और शुभकामना देवीला। हमें राउरकेला डायसिस कैथोलिक महिला संघ के कमेटी हिकी और रावरे मन के योगदान बहुत रही। ईश्वर रावरे मन के नया काम में मदद करवे, हमें शुभकामना देवीला और प्रार्थना करेला और रावरे मन के काम फेब्रुआरी महीना जखन डेलीगेट मीटिंग होई ओहे खन काम भर दिया जाए, रजिस्टर में दिया लिया होई और ओहे खन से रावरे मन के काम शुरू होएला। लेकिन रावरे मन के आई हमरे चुनी और बधाई देवीला और शुभकामना देवीला और बधाई करते हुए जय श्री कहिला। जय। हमरो मन के फूल गुच्छा दे के बधाई देवीला। और हमार आगे के RDCMS के कमेटी कांति तिर्की, सुचिता लोगुन, रेजिना जगरानी, प्रभा, अनिमा, इमन के हो हमें बहुत बहुत धन्यवाद देला। जे कुछ भी प्रोग्राम रावरे मन के भी बहुत सफलतापूर्वक करे पाई और आज भी रावरे मन बहुत सुंदर ढंग से संचालन करी। रावरे मन के बधाई देला और धन्यवाद कहिला। रावरे मन के सो काम बहुत सुंदर से होला, रावरे मन के हूँ बधाई देला। और जखन डेलीगेट मीटिंग होई से एखन रावरे मन अपन ऑफिशियल कागज पत्र मन के जिम्मा देवा। धन्यवाद। Halo. Thank you father Sukant के। और तो हमारा नवा कमेटी हमारे दीदी प्रेसिडेंट दीदी देव के मैं अनुरोध करो कि इस समय में जब डायसिस के प्रेसिडेंट के पोस्ट में आए तो जरूर हमरे के भी सब कहीं के सुनावा। माताओं के उम्मीद के लिए मैं उनको सराहना देती हूँ। माताओं की उम्मीद के लिए मैं उनको सराहना देती हूँ। मेरे को वोट करके जिताने के लिए मैं उनको धन्यवाद देती हूँ। मेरे को वोट के जिताने के लिए मैं उनको धन्यवाद देती हूँ। ये जीत मेरा नहीं पर जीत आपका है। ये जीत मेरा नहीं पर ये जीत आपका है। आपका हाथ साथ में हो तो सभी मामलों को हम बहुत ऊंचा लेकर जाने वाले हैं, ऊंचा लेकर जाने वाले हैं। धन्यवाद। तो दीदी के टारगेट है कि दीदी अपन बच्चा ने कहा था कि वो बहुत ऊंचा डहार में लेके चल रहे। तो हमारे मन दीदी के शुभकामना देते हुए हमारे खान लास्ट डांस जो है हमारे डाइसिस कमेटी और मिक्स ग्रुप में नचत है। तो इमन के हमारे अनुरोध करें कि मन स्टेज में आके अपन डांस के प्रस्तुत कर। छोटे से सूचना, बनेगढ़ के आयोजन के झंडा के हमारे यहाँ के हॉस्टल छुआ मन के धरे दे रहा है, हले काने रही है, इन्हें लाइन बताए, हले बेसतक आयोजन खोजत है। तो मैं लास्ट अंतिम क्षण में पहुंच जाएगी। मैं हमारे राउरकेला डायसिस के वाइस प्रेसिडेंट दीदी सुचिता लोगों के मैं अनुरोध कर बहुत ऑफ thanks लगे। धन्यवाद के कुछ शब्द मैं राउरकेला के सामने रखे खोजो। सबसे पहले हमरे हमारा राउरकेला डायसिस के गड़ेरिया बिशप किशोर कुमार कुजूर उनके धन्यवाद देवी कि हमारे डायसिस के 100 आयोजन लगे आज के दिन के चुन लाए और ये दिन के ठहरा लाए और हमरे के दिलाए आज के दिन के और हमरे आज भारी संख्या से यहाँ जमा हुई के तीर्थ यात्रा के सफल कर ली। तो हमारे सब कर ओर से हमरे स्वामी के धन्यवाद देवीला। गैतिरा पारिस के पारिस फादर मरिया नियागाम SPD, साथ में फादर अमृत कुल्लू सहायक फादर, हमरे उमन के भी धन्यवाद देवी खोजिला। विशेष रूप से जब से शुरू होला किया तीर्थ यात्रा ठहरल जाए तब से लेके एखान तक हमरे के मदद करा था, कोनो प्रकार के कमी घटी नहीं हुई के और हमारे संगे हमेशा जुड़ल रहला है और आज के दिन सफल होला। तो हमरे हमारे ओर से फादर के धन्यवाद देवे और असिस्टेंट पारिस फादर के हम धन्यवाद देवेला। साथ में हमारे बीच में उपस्थित हैं हमारे राउरकेला के vicar general father Vednath Lakra, उनके भी हमरे धन्यवाद देवेला। बिहार से बिहार शुरुआत ऐसे के शुरुआत करे से लेके खाता बहुत हमरे के भारी संख्या में जमा होले स्वागत करना और स्वागत करते हुए दिन के शुरुआत करना से लगे हमरे हमारे ओर से फादर बेलर के भी धन्यवाद देवे। जब भी यहाँ उपस्थित ना है फादर प्रदीप कुजूर के भी हमें धन्यवाद देवे। आज हमारे लगे को जुबली के महत्व का है के का है के जुबली हमरे के विस्तार रूप से बतला, तो हमारे से उनके भी तहे दिल से धन्यवाद देवेला। साथ में हमारे बीच में फादर प्रदीप समर्थ वो भी एक उपस्थित ना है, फिर भी हमरे हमारे से धन्यवाद देवेला। वो हमरे के आयोग के महत्व और आयोग का है क्या बहुत विस्तार रूप से हमरे के बताला है, हमरे बैठाई नहीं करा थी लेकिन उनका एक एक पॉइंट हमरे के छूला, तो हमरे उनके भी हमारे ओर से धन्यवाद देवेला। फादर कुलदीप निष्कलंक माता आश्रम मुंडागांव, वो भी हमारे से बिहार से आला है और हमारे आध्यात्मिक रूप से हमरे लिए तैयारी कर रहे ईश्वर प्रभु के स्तुति महिमा और आराधना करे के वगैरह कर रहे, तो हमने उनके भी हमारे ओर से धन्यवाद देवे। फादर हेमंत मेज वो भी हमारे बीच में हमारे आदिवासी मूलवासी के बचाव लगे काले के कदम उठा हमरे के सूचना दिला, उनके भी हमरे धन्यवाद देवे। चाइरो डिटेल के डीन फादर मन के भी हमरे धन्यवाद देवे। आज के सुंदर दिन में आलाए और हमार पारा में शामिल होला है, हमार सोहन के हमार मड़वा के सोहन के बढ़ाला है, हमरे चाइरो डीन फादर के भी हमारे ओर से धन्यवाद देवेला। सब न्योता गोतिया मन के भी हमरे धन्यवाद देवे। हमार न्योता के पाए के हमारे बीच में आला है और हमारे खुशी में शामिल होला है, हमारे हमरे के उत्साहित करला है, सब गोतिया मन के हमरे धन्यवाद देवेला। साथ में सब एनिमेटर सिस्टर जयरोडीन के एनिमेटर सिस्टर पारिस एनिमेटर सिस्टर सब मन के धन्यवाद देवी। राउरकेला के सहयोग से इतना भारी संख्या में इस जगह में हमरे उपस्थित हो पड़ले और इस के दिन के सफल बना ली, तो हमरे सब एनिमेटर सिस्टर मन के तहे दिल से धन्यवाद। फादर मन जे मन के बुलाए रहे, से सब फादर मन के जे मन यहाँ उपस्थित होना और हमरे के आध्यात्मिक रूप से तैयारी होने लगी पाप स्वीकार सुनना, सो फादर मन के भी हमरे हमारे ओर से धन्यवाद देवेला। सिस्टर अनुपमा टोप्पो, क्रूसपुत्री समाज के सुपीरियर, हमरे कहीं से आही, हमरे के कोनो सुविधा ना हो, कॉन्वेंट में जगह देना है, हमार सेवा करना है, से कर लेके सिस्टर अनुपमा टोप्पो के हो हमारे ओर से हमें धन्यवाद देवेला। साथ में सिस्टर अर्चना जोजो, गायपुरा पारिस महिला संघ के एनिमेटर सिस्टर, साथ में हेड प्राचार्य सेबेस्टियन दीदी सोमवार इसके दिन काल के सफल हुई हूँ। हमरे के मदद करना है, काम में, उदाम में, सब कुछ में हमरे के मदद करना है और इसके दिन में सोई पड़ला से कर लेकिन हमरे उमन के भी धन्यवाद देवे। गायपुरा पारिस के कैथोलिक सभा, आवासन, यूथ दल, आयो दल के सब भाई बहन मन के हमरे तहे दिल से धन्यवाद देवे खोजिल, आज के दिन के सुंदर बनाए के लगी। बहुत दिन से काम में लगा रही और इसके दिन सफल होला, से कर लेकिन हमरे एक एक चल के धन्यवाद नहीं देवा, फिर भी राउरे सब मन के सब कुछ लगे धन्यवाद देवेला। साथ में गायबिरा बॉयज हॉस्टल, गर्ल्स हॉस्टल, सब बेटा बेटी मन के साथ में इंचार्ज सिस्टर है, फादर है, सब मन के धन्यवाद देवी। इस जगह के सफा सुथरा और इसके दिन बेसोई से कर लगे काम में मदद करना है और इसके दिन सुंदर हो पाना, हमरे हमारे ओर से धन्यवाद देवेला। कोयर दल इसके बहुत सुंदर होला, से कर लगे कोयर दल में जितना भी भाई बहन मन रहा है, सो मन के हमारे ओर से धन्यवाद। यहाँ के मड़वा सजल जा है, समियाना होला, साउंड सिस्टम, एलईडी लगल जा है, सब भाई बहन मन के हमरे बातें करेंगी पर फिर भी हमरे दिल से धन्यवाद देवे और मन के सहयोग लगे। सब पारिस के आयोजन जे मन के हमरे काम भाग दे रही, ध्यान जतरा से लेके मिसा पूजा, स्टेज प्रोग्राम में जे भी आयोजन भाग लेगी, राउरे में अपन कर्तव्य पूरा करनी और इसके दिन अच्छा होला, राउरे के सब कुछ काम मदद मन लगे हमरे धन्यवाद देवेला। आध्यात्मिक रूप से हमरे जब भोजन ग्रहण नहीं करे हो, हमरे के बेस नहीं लगे सका, लेकिन सब पारिस तो नहीं, लेकिन कुछ कुछ पारिस मन परम प्रसाद के रूप में हमरे के मदद करना है, लेके आना है और हमरे के मदद करना है, हमरे वो मन के धन्यवाद देवेला। पुलिस प्रशासन यहाँ के जब भी ना है, रौरे मन के धन्यवाद देवे। हमरे के शांति से इस जगह में बैठे लगे, चले कूले और सब प्रकार के गाड़ी घोड़ा से लेके हमरे के मदद करना है, तो हमरे मन के हो धन्यवाद देवेला। आखिरी में सब आयो मन के हमरे धन्यवाद देवेला। रौरी मन आदि और इसके दिन के सफल बनाने तो हमरे सब कुछ लगे, सब कर लगे, एक बार जोरदार ताली देते हुए धन्यवाद के साथ आखिरी करत हमरे। जोरदार ताली दो। मैं सीधी के बहुत धन्यवाद देवल जे हमरे के सब मन के अपन अपन भाग जे मन ले रहे और जे मन उपस्थित रहे, सबके धन्यवाद दिलाए कल लगे मैं ताली से धन्यवाद दो। एखन गर्व के सामने आवत है डायसिस के ग्रुप विलांकरी टीम मन एवं भक्ति डांस लेके आवत है। मैं welcome करूँ। एक तो सूचना हमारे बोलाईगढ़ के आयोमान कौन अपोस्टोलिक छोवा मन के शायद झंडा धारे दे रहे हैं, तो बेटा हमारे मान झंडा के नहीं घुरा है कि घुरा लाए हमारे मान झंडा के नहीं पावत है, तो रिक्वेस्ट करेगा झंडा के लाइन के हमारे बोलाईगढ़ के आयोमान के दे देवा। अपोस्टोलिक के छोवा मन की दे रही कल कहा था, तो जरूर लाइन देवा ने का। जानती कि तुम किससे बात कर रही हो, तो तुम उससे जीवन जल अवश्य मांगती। इसे इसे तो मेरी सारी जिंदगी के बारे में मालूम था। आज नई जिंदगी आई है मसीह, जीने की तुम्हें चाह जगाई है मसीह। आज नई जिंदगी आई है मसीह, जीने की तुम्हें चाह जगाई है मसीह। पनघट पे मिला मुझे जब वो अजनबी, पनघट पे मिला मुझे जब वो अजनबी, देखा न था मैंने पहले कभी, देखा न था मैंने पहले कभी। हर बात जानता है ये बता दिया, हर बात जानता है ये बता दिया, जीने का सलीका मुझे सिखा गया। ऐ रहनुमा मैं हूँ तेरी, ऐ मेरे मसीह, आज नई जिंदगी आई है मसीह। प्यासी थी मेरी रूह प्यासा बदन, प्यासी थी मेरी रूह प्यासा बदन, दो बूंद की खातिर मैंने क्या न क्या किया, दो बूंद की खातिर मैंने क्या न क्या किया, तूने बहा दी शीतल जलधारा, तूने बहा दी शीतल जलधारा, ताउम्र नहीं हो जाऊं प्यासी कभी। तेरे प्यार में खो गई ऐ मेरे मसीह, आज नई जिंदगी आई है मसीह, जीने की तूने चाह जगाई है मसीह, आज नई जिंदगी आई है मसीह, जीने की तूने चाह जगाई है मसीह। आयोजन के बहुत बहुत धन्यवाद। हमरे के बाइबल वचन के शब्द मन के याद दिलाए, याद कराना कहानी मन के बहुत बहुत धन्यवाद। पूरा भक्ति मास्टर इधर हमरे आखिरी बटे आए पहुंची और मैं अनुरोध करूँ डिनरी के प्रेसिडेंट मन में अपन झंडा लेके लगी आखिरी दिन के लगी सामने स्टेज के सामने बटे आए जब हमरे स्वामी के हाथ से अपन पर झंडा की लगा। डायसिस के प्रेसिडेंट और डिलीवरी के प्रेसिडेंट मन और ठंडा के सामने आए जाओ और। स्वामी झंडा के दबाए। ओकर पाछे चल। हाँ, ठीक है, हमरे भी जा। दिनेरी प्रेसिडेंट मान अब प्रेसिडेंट।